पूजन विधि केर वरस भी पेंतेकोस्त केर महापरब मई महीना के 23 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 20 वचन संख्या 19 से 23 तक। वह दिन यानी हफ्ता के पहला दिन सांझ वेरा जेखन चेला मन यहूदी मनक डहे दूरा ढाई के जुइम रहाए, यीशु मनक मझे आई के ठड़ा लाए, वो मन के कहलाए तोहरे के शांति मिलोक। और इकर पाछे वो मन के अपन हाथ और पंजरा के देखा लाई। प्रभु के दिख के चेला मन रिझाई उठलाई। यीशु उमन के फिन कहलाए तोहरे के शांति मिलोक। जे लेखे आबा मोके भेजलाक से लेखे मोह तोहरे मन के भेजात हो। ये कहल पाछे वो मन उपरे फूक के कहलाए पवित्र आत्मा के ग्रहण करा। तोहरे जे मन के पाप माफ करबा से मन अपन पाप से छुटकारा पबाई, और जे मन के पाप माफ नहीं करबा से मन अपन पाप से बंधल रहबाई। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया हिकोमॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जी उठाल यीशु हमार ऊपरे आइज फिर से जीवन देवैया पवित्र आत्मा के भेजन, जकर से हमरे वोकर शक्ति से यीशु के शांति और मेल मिलाप के मिशन काम नी डर ये दुनिया में आगे बढ़ाए पारा। छोटका रूप में कहबो होले नया जीवन अनुभव करेक और यीशु के मिशन काम पूरा करेक लगिन पवित्र आत्मा के शक्ति, पवित्र आत्मा के सशक्तिकरण। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आई हमरे मन खुशी रीजे माता कलीसिया के जन्म दिवस मना थी, जेके पेंतेकोस्त परब कहल जाए। पेंतेकोस्त दिन जेकर माने है के पास्का के 50वां दिन जीवित प्रभु के आत्मा आंधी धुका और आइग के जीव लेखे आयो मरियम और 12 जन चेला मन उपरे उते लाए। तब से वो मन नी डर यीशु के सुसमाचार के प्रचार करे लगलाई और कलीसिया के नींव गाड़ लाई। आई जो है दिन के यादगारी मना थी, जे दिन प्रभु परमेश्वर आयो मरिया और प्रेरित मन उपरे पवित्र आत्मा के वरदान के जोरदार से बरसालाई और उकर शक्ति से कलीसिया के जन्म देलाई। जो भी आज के दिन प्रेरित मन पवित्र आत्मा के वरदान के जोरदार से अनुभव कर लाए होले हो। संत जोहन आज देवल सुसमाचार पाठ में बतायल की जी उठाल यीशु पेंतेकोस्त के ढेर आगे यानी पास्का परब दिन संजी है वो मन के पवित्र आत्मा के पहला खुराक पहला अनुभव दे रहा है। कैसन दिलाई? वो मन के रूप अपन सांस के फूक के कहलाए पवित्र आत्मा के ग्रहण करा। अध्याय 20 वचन संख्या 22। मानवा मन के सांस जीवन के चिन्ह है के कारण की सांस बंद होयल खान जीव, सांस बंद होयल खान क्यों जियक नहीं पारे। सेकर से सांस और दुका नया नियम पुस्तक में जीवन देवैया पवित्र आत्मा के काइनोटू चिन्हा मान के माझे मुख्य है के सांस और हवा में जीवन आहे। सांस चाहे हवा बंद होई होले जीवन खत्म। सेकर से हमरे के बुझे चाहिए कि पवित्र आत्मा जीव उठाल यीशु के जीवन है काहे। पवित्र बाइबल बतायल कि ईश्वर दुनिया के शुरू में जब पहला मनुष्य आदम के सिरजा लाई तब आगे मट्टी के मूर्ति बना लाई, तले कुकर में अपन जीवन सांस फूक दिलाई। उत्पत्ति ग्रंथ अध्याय 2 वचन संख्या 7 अनुसार वह जी उठाल यीशु अपन चेला मन ऊपर अपन सांस फूक के पवित्र आत्मा के दिलाई और उमन के नवा सृजन नया सृष्टि बना लाई। प्रभु हमरे के वहां स्नान और दृढ़करण दिन पवित्र आत्मा के वरदान से नवा जीवन यानी पवित्र जीवन दे रहा है और नवा सृजन बनाए रहा है। आइज पेंतेकोस्त परब दिन यीशु हमार दिल में फिर से पवित्र आत्मा के वरदान के दोहराए को जन और उकर द्वारा नवा जीवन देवे। और नवा सिरजन बनाए खोजें। का हमरे धर्म कर्म में, सेवा काम में, मेल मिलाप में ठंडा ठंडा, ढीला सिला, बेफिकिर और लापरवाह आही? अगर आही होले इकर से छुटकारा पावे लगिन पवित्र आत्मा ठीन बेर बेर विनती करू। कैसन? पवित्र आत्मा ठीन भक्ति बढ़ाए लगिन उकर ठीन व्यक्तिगत संबंध चाहे मित्रता बढ़ाए चाहिए। जो भी आबा ईश्वर और यीशु क्रिस्त लेखे पवित्र आत्मा हो, ईश्वरीय व्यक्ति है काई, पवित्र त्रित्व के तीसरा व्यक्ति है काई, तीसरा जन है काई। बाइबल उके ज्यादातर व्यक्ति के रूप में नहीं मगर चिन्ह चाहे प्रतीक के रूप में दर्शायल, जैसन कि पेरवा, आइग, हवा और धुका, हवा चाहे धुका, पानी इत्यादि। यीशु के स्नान बेरा पवित्र आत्मा पेरवा के रूप में यीशु पर उतर रहा है। सेकर से धर्म तस्वीर में पवित्र आत्मा लगे पेरवा के प्रतीक बग्र से बग्र व्यवहार करल जाए, मगर पवित्र आत्मा पेरवा चराई ना लगाए। जे लेखे नुआस के परिया में पेरवा अपन ठोर में जैतून के हरा पत्ते लाइन के दुनिया पाप से शुद्ध और पवित्र होए के संदेश दे रहा है। माने पेरवा जैतून के हरा पत्ते लाइन के दुनिया पाप से शुद्ध और पवित्र होए के संदेश दे रहा है। उत्पत्ति ग्रंथ अध्याय 8 वचन संख्या 8 से 11 तक। वह लेके यीशु के स्नान बेरा पवित्र आत्मा यीशु के उकर मिशन काम लगे पवित्र और शुद्ध कर लाए। सेकर से उके चराइनी सोच के एक व्यक्तिगत संग चाहे साथी माइन के बेर बेर माने मान हकायक चाहिए, हे पवित्र आत्मा मोर ऊपर उतर आओ, मोके शुद्ध करो, पवित्र करो, मोर में जे ठंडापना है वो के अपन प्रेम के आग से गर्म करो, जे ठेड़ा है वो के सीधा करो, जे ठेड़ा है वो के सीधा करो और जे ढीला है वो के सख्त करो। पवित्र आत्मा हमारे जीवन के साथी है काई होले एक साथी हिसाब से अपन सांस के द्वारा ओकर संगे नजदीक संबंध हमरे कैसन जोड़े परम। जब भी हमरे हरदम सांस फैलाती होले हो वो के ध्यान नहीं देवी, वो अपन से होए। अगर कोनो गोटे सुनसान जगह में बैठ के नाक ऊपर एकला ध्यान दे के लंबा सांस लेगा तब सांस ऊपर एकला ध्यान जाई। वो है निया जब भी पवित्र आत्मा स्वभे बेरा हमार संगे हाजिर रहाई तो भी उकर उपस्थिति ऊपर ध्यान दे के उके विश्वास के भाव से अगर हकाई देवा और बेर बेर हर सांस में अगर ईसन कहा होले उकर संगे हमार दोस्ती हमार मित्रता बढ़ी। हे पवित्र आत्मा रावरे मोर सांस है की, मोर जीवन है की, मोर संग है की, मोर जीवन साथी है की, मोर पासे आओ, मोके ना छोड़ू, मोके नया जीवन देऊ, पवित्र जीवन देऊ, नया रूप ढंग देऊ, विश्वास के जोश देऊ, दिलचस्पी मोके बनाऊ और मोके साहस बल देऊ। ये लेके व्यक्तिगत भक्ति पवित्र आत्मा ठीक बढ़ाए चाहिए। पुराना नियम के एजेकियल नबी के पुस्तक में अध्याय 37 वचन संख्या 1 से 14 में हमरे पढ़िल की एक दिन एजेकियल नबी गोटे दिव्य दर्शन में एक गहरा घाटी के देखला जकर में सस्ता सस्ता मुर्दा मन के हाड़, मुर्दा मन के पंजरा सब बटे चित्राल रहे। दर्शन में ईश्वर कहलाए का वो समय में इजरायली मन के अवस्था हो मुर्दा मन के सुखल हाड़ लेके हो ही जाए रहे। दर्शन में ईश्वर एजेकियल नबी के कहलाए कि इजरायली मन के अवस्था भी वो समय में वो मुर्दा मन के सुखल हाड़ लेके हो ही रहे। कैसन? वो मन अपन पाप दोष के चलते परदेशिया मन यानी बाबुल देश के राजा मन के कैदी में पड़ जाए रहा है। ईश्वर एजेकियल नबी के दिव्य दर्शन में वो सुखल हाड़ ऊपर जीवन सांस फूक देवे के हुकुम दिलाए। नबी उसने है करला खन हाड़ी मन में धीरे धीरे मांस चमड़ा आई बैठला ताले वो मन में जीवन आलक। वह लेखे यीशु के क्रूस मरण पाछे प्रेरित मन के हालत हो सुखल हाड़ मन लेके बन रहे। वो मन यहूदी नेता मन के डरे अपने मान के हम मारबाई कही के सुकाल हाड़ लेके दार मोरा हालत में रहाई, दारे लुईक रहाई। यीशु मानो प्रे अपन जीवन सांस हुईक के यानी पवित्र आत्मा के वरदान से उमान के भैर के सुसमाचार के साक्षी बने के लिए सांस और बल दिलाए। तब उमान अपन बंद कोठरी से बाहर निकल के निडर यीशु के सुसमाचार प्रचार करे लगलाइन और यीशु लागिन अपन जान देवे को तैयार रहलाइन। हमर हालत हो एखन सुकल हाड़मान लेके बन जाहे। एखन हमरे कोरोना वायरस के धरे के एखन हमरे कोरोना वायरस धरे के डर भाई से चेला मन लेके अपन घर में ढपाई हुई ही। आज हमार दशा इजरायली मन के कैदी खाना के दशा लेके एकदम कासा बन जा है। काम धंधा बंद, आजाद से मन इच्छा बाहरे आना जाना बंद, गाड़ी घोड़ा बंद, गिरजा बिनती बंद, साक्रामेंत बंद, कल कारखाना बंद, स्कूल कॉलेज बंद, छुआ मन के परीक्षा रद्द। क्यों नहीं जानी ये कैदी खाना कहिया पूरा पूरी खुली और हमरे छुटकारा पावा। ये सुखल हाड़ मन में कहिया मांस और जीवन आवी। जेले के नबी एजेकियल प्रभु के जवाब दिलाए वह है के हमरे हो कहा थी प्रभु ईश्वर रावरे एकला जानिल कहिया ये कैदी खाना खुली। एजेकियल अध्याय 37 वचन संख्या 3 में आए रावरे एकला जानिल महाप्रभु। तब प्रभु जेले के एजेकियल नबी के कहलाए हमरे के हाँ आज कहें मैं तोहर में मोर जीवन सांस भेज देबो और तोहरे जीवित होई जाबा। एजेकियल 34 अध्याय वचन संख्या 5। जीवित होबा, जीवन पाबा, कहिया कैसन, ये रहस्य हमरे नहीं बुझिल और नहीं जानिल। ये रहस्य के बुझे लगे पवित्र आत्मा के इंजोत हमार लगे एकदम दरकार है। से कर से वो इंजोत के हमरे मांगा पवित्र आत्मा हमार डार के बंद कोठरी के खोले के लिए साहस देवे और यीशु के सुसमाचार के ग्रहण करे और प्रचार करे के लिए साहस बल देवे। कभी कभी हमरे मन अपन अपन मान के दूरा के इतना सख्त से बंद करी जे ओकर में कोनो नया बात चाहे नया विचार बिल्कुल ढुके नहीं पारे। जे सोचिल वो है ठीक, जितना जानिल उतने है में खुश और उतने हैं काफी। जे लेके शुरू से करते हुआ थी वह है ठीक, जे लेके चला थी वह है बेस। बाहर जाए बेरा मास्क पिंदे कहले नहीं पिंदले का हुई। आई जो पवित्र आत्मा हमरे के जोर जोर से हिलाई देवे हमार ढिठाईपन हमार घमंड के चकना चूर कर के हमरे मन के नरम दिल के आदमी बनाए खोजें। जेनिया पेंतेकोस्त दिन आंधी धुका से गोटा घर के हिलाई दे रहा है। प्रेरित चरित अध्याय 2 वचन संख्या 1 के अनुसार पवित्र आत्मा हमार मन और दिल के दूरा के उघराई देवे जकर से हमरे मन बंद कोठरी से बाहर निकल के आवा, कोड़ी सुस्तीपन के छोड़ा, विश्वास के ठंडापन छोड़ के घर में जोशीला बनाओ, सेवा काम में अपने के समर्पित करा, पड़ोसी मन के सुख दुख में भागी हुआ। हमार में जे कोनो कमजोरी आए जैसन की नेर फिकिर चले, धर्म करम के जोश घटाए, अपन तपन चले और कोड़ी सुस्तीपन के ठंडापन जे आए से के पवित्र आत्मा अपन धुका से हिलाई हिलाई के हमरे के यीशु के मिशन काम लगिन गरम गरम यानी जोशीला चाहे उत्साहित बनाए खोजेन। मागर काई जन ओके ग्रहण करे तैयार रही और ये मतलब लगिन ओकर वरदान के मांगिल। आज के सुसमाचार पाठ बताइल की जी उठाल यीशु चेला मन के दर्शन दे के कहलाए तोहरे के शांति मिलोक, जे लेके आबा मोके भेजला से लेके मोह तोहरे के भेजाथो, तोहरे जे मन के पाप माफ करबा से मन अपन पाप से छुटकारा पाबाई। अध्याय 20 वचन संख्या 21 और 21 से 23 तक। आज यीशु फिर से हमरे मन के पवित्र आत्मा के वरदान से अभिषेक करके ओकर शांति के संदेश के देवे पाप क्षमा करे द्वारा मानव समुदाय में मेल मिलाप लाने के मिशन काम लगे भेजा था। यानी जहाँ अशांतियाँ है वहाँ शांति करे, जहाँ अनमेला है वहाँ मेल मिलाप लाने, और जहाँ पाप और बुराई के अंधारा है वहाँ पाप मुक्ति के रिंजोत लाने, और जहाँ अपन तपन अपन अपन एकला देखे के स्वार्थ है वहाँ उदार सेवा के जोश लाने। बाइबल के अनुसार शांति कहा केकरो से झगड़ा नहीं करके, चाहे केकरो झमेला में शामिल नहीं होई के काले काल चुपचाप बैठे ना लगे, मगर संबंध जोड़े के पुलिया बांधे और जे कोनो टूट जाए से के जोड़ देवे। एकर माने अनबन और फूट से, झगड़ा और खिसकोप से, घिन भाव और इसिंगा बुद्धि से टूटाल दिल के पाप क्षमा और माफ देवा देवी और मेल मिलाप से जोड़े हमार मिशन काम है के जहाँ अच्छा रिश्ता और समझौता के पुलिया टूट जाए वहाँ एकता क्षमा मेल मिलाप और समझौता के पुलिया बांधे केर मिशन काम यकन केर समाज लगे एकदम जरूरी है। कारण कि हमार समाज धर्म धर्म और जात पात केर पूरा जात पात केर बीस फैलायक से, नफरत फैलायक से एकदम टूट जाए। का हमरे पुलिया बधैया आदमी है कि पुलिया तोड़े वाला आदमी, शांति के दूत है कि अशांति अनमेल और फूट डाले वाला भूत प्रेत नियर काम कर रहा थी। का हमरे पवित्र आत्मा के प्रेरणा के ग्रहण करिल और यीशु के मिशन में हाथ बटाइल। जीवित प्रभु रवरे मन के दिल में पवित्र आत्मा के साथ टू वरदान प्रज्ञा बुद्धि सुमति धैर्य ज्ञान भक्ति और ईश्वर पर श्रद्धा चिलके तक भैर देवक और रवरे मन के नया जीवन नया जोश विश्वास के सरगर्मी प्रदान करो। आमेन। विनती उतार ये आत्मा सृजनहार, उत्तर हे आत्मा सृजनहार, उत्तर हे जीवन के झरना, उत्तर हे प्रेम के अंगोर, आओ हमारे ऊपर ताजा और जोशीलापन के हवा बहाई देऊ, हमरे के शुद्ध और पवित्र करो, जकर से यीशु के शांति प्रचार करे और दोष क्षमा द्वारा मेल मिलाप के मिशन काम के निडर होई के जीवन के अंत तक करे परब। आमेन।